हेलो फ्रेंड्स, आपण समस्त को पिंकीरा ग्रीन गार्डन चैनल को पुणी थे स्वागत। फ्रेंड्स, ओडिशा तो प्रबल वर्षा होची। वर्षा पर मोर वर्षा टी छाड़ी से टाइम मो गार्डन यहाँ बुलिक देखुली कहीं यहाँ हूँ ग्राउंड फ्लोर गार्डन। ग्राउंड फ्लोर गार्डन पूरा पानी भर्ती की रही जाइतिला। वर्षा टी छाड़ला मो गार्डन यहाँ बुलूली। यही रेनी सीजन रे आपण ए जेको प्रकार गचर कटिंग जदि लगेदेवे बहुत जल्दी लगी। यहाँ देखो कैलेंडियम कैलेंडियम उपरे वर्षा पानी पड़ी केते सुंदर देखा जाउछि। ये वर्षा पाखे जी सब फूल फुटुची पोक गुड़ाक सब खाई दौरान देखो। हिबिस्कस कटिंग सब लगे देखो सब गुड़ाक लगी। ये सब फूल गचर कटिंग गुड़ाक सब लगे। ये रबर प्लांट कटिंग कनियर कटिंग सब लगी। समर सीजन तो गचर पत्र गुड़ाक सब जली जाता। देखो वर्षा पानी पड़ला फल गच गुड़ा केमती हेल्दी देखा जाउछि।